नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 465 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु मछाः मजुल धाःगु म्यें नं यानाच्वना। गुलि स्वल उलि स्वये थें च्वन छंगु ख्वाः, गुलि स्वल उलि स्वये थें। गुलि स्वल उलि स्वये थें च्वन छंगु ख्वाः, गुलि वन उलि वये थें च्वन छंगु त्वाः। मछाः मजुल, मछाः मजुल, ए मैचा मछाः मजुल। मनखुइया बिस्युं वने मछाः मजुल। मछाः मजुल, ए मैचा मछाः मजुल। मनखुइया बिस्युं वने मछाः मजुल। छन्त बित मखु जिगु स्वांथें जाःगु जोबन, छन्त बित मखु। छन्त बित मखु जिगु स्वांथें जाःगु जोबन, छन्हु जुजु साले च्वना का वइतिनि थ्व मन। मछाः मजुल, मछाः मजुल, ओ दाइचा मछाः मजुल। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुल। मछाः मजुल, ओ दाइचा मछाः मजुल। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुल। गथे धाये जिगु जोबन छंगु लागि खः, गथे धाये जिगु जोबन, हाय हाय। गथे धाये जिगु जोबन छंगु लागि खः। खँसे मिसे भुखाय् ब्वथें ब्वल थ्व मन स्व। मछा मजुला, मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। ब्वय्के मते छंगु मन चिना तिन्याका, ब्वय्के मते छंगु मन, ब्वय्के मते छंगु मन चिना तिन्याका। लिक्क लिक्क वये मते जिगु मन ग्याका। मछा मजुला, मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। थसं पाल जिला थौं, काल जित अय्‌ला। थसं पाल जिला थौं, थसं पाल जिला थौं, काल जित अय्‌ला। मंसिरय् काः वये छन्त ज्यू ला मज्यू ला? मछा मजुला, मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। खुथे जाम्ह मनू छ, बानी छंगु वये। खुथे जाम्ह मनू छ, खुथे जाम्ह मनू छ, बानी छंगु वये। पिया च्वने छन्त जिं छंगु छेँयालय्। मछा मजुला, मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। वल अय्‌सा जिला वल, दक्व त्वःता वल। वल अय्‌सा जिला वल। वल अय्‌सा जिला वल, दक्व त्वःता वल। मन थन जूसां जिगु नुगः च्वय् च्वय् ब्वल। मछा मजुला, मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। छंगु खँ न्यना थौं छन्त नुगः ब्यु। छंगु खँ न्यना थौं, छंगु खँ न्यना थौं छन्त नुगः ब्यु। जि छंगु राजमति, छ जिगु तुयु। मछा मजुला, मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। मछा मजुला, उदाय्‌चा मछा मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछा मजुला। मछा मजुला, ए मैचा मछा मजुला। मन खुइया बिस्युं वने मछा मजुला। हे, गुलि मजा च्वनीगु का, नु नाप वनीगु नु। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज उदाय् सः धाःगु नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया मेगु ब्वपाखे वने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। विधि व्यवहार व झीसं हनावयाच्वनागु थीथी नखःचखलय् थौं मय्जु रत्नतारा तुलाधरजुं च्वयादीगु तजिलजिया न्हाय्कं धइगु सफुती दुथ्याःगु श्री पञ्चमी महामञ्जुश्रीयात लुमंकेगु दिं धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। ई ब्यःयात सौर्यमान व चन्द्रमानया ल्याखं निला निलाया छगू छगू ऋतुया नां तयाः खुगू ऋतुइ ब्वथलातःगु दु। गथे कि वसन्त ऋतु, ग्रीष्म ऋतु, वर्षा ऋतु, शरद ऋतु, हेमन्त ऋतु व शिशिर ऋतु खः। थुकी मध्ये वसन्त ऋतु तसकं न्ह्यइपुसे च्वंगु ऋतु जूगुलिं थुकियात ऋतुराज नं धायेगु याः। थ्व तसकं चिकुइगु वा तांन्वइगु ऋतु मखु। झीगु म्हयात ल्वःगु कथं लकस जुयाच्वनीगु ई खः। फुक्क फुक्कं स्वां, सिमा, घाँय् आदि गनावने धुंकाः वसन्त ऋतुइ हाकनं न्हून्हूगु जीवन ज्वनाः चुलि जाय्‌का वइ। श्री पञ्चमीयात वसन्त पञ्चमी नं धायेगु याः। खुला तकया ह्यूपाः लिपा इखुन्चा झंगःत थःगु थमं दय्‌का तइगु स्वथय् च्वंवनेया निंतिं स्वनिगः दुने दुहां वइ। सिल्लाथ्व पञ्चमी अर्थात् माघ शुक्ल पञ्चमी अथवा श्री पञ्चमी खुन्हु महामञ्जुश्री ससुद्यःया थीथी पुजा यानाः हनेगु याना वइच्वनागु दु। बौद्ध मार्गीतय्‌सं मञ्जुश्रीयात बोधिसत्व पहाःपिगु नं याना वइच्वंगु दु। समुद्र मन्थन धुंकाः अमृत घः ज्वनाः पिहां बिज्याःम्ह लक्ष्मीया बुन्हि कथं नं का। श्री धइगु लक्ष्मीया नां खः। श्री पञ्चमीबलय् तान्त्रिक कथं तारादेवीया रूपय् आराधना यायेगु याइ। सरस्वती द्यःयात वागीश्वरी, महाविद्या, महावाणी, भारती, आर्या, ब्राह्मी, शारदा, ससुद्यः व ससुमांजु धकाः नं धायेगु याः। तुइसे यचुसे पिचुसे च्वनाः तुयुगु वसः पुनाः प्यका ल्हातं सफू बिनाः जपमाः ज्वनाः छपा ल्हातं सुवाः बियाच्वंम्ह हें बांम्ह द्यः खः। छाय्‌धाःसा न्हापां आखः स्यनीबलय् ब्वनेगु च्वयेगु ससुद्यःया नां गोरलय् च्वकाः न्ह्याकेगु खः। नलिपिं मस्तय्‌त मां आखः सरस्वती मन्त्र कथं सप्ताक्षर नमो वागीश्वराय धकाः वागीश्वरीयात प्रार्थना यानाः थ्व न्हिंनिसें न्हापांगु पलाः न्ह्याकी। गौतम बुद्ध तकं श्रीपञ्चमीया न्हिंनिसें बोधिसत्व रूपी गुरुपाखें शिक्षा न्ह्याकूगु धइगु न्यने दु। बुद्ध धर्मय् सरस्वतीयात आर्य सरस्वती, वज्रवीणा सरस्वती, वज्रशारदा आदि नामकरण यानातःगु खने दु। नेपाः देशय् स्वयम्भू ज्योति दर्शन यायेत निंतिं श्रीपञ्चमी छन्हु न्ह्यः मञ्जुश्री ल्हासां नेपाः थ्यंकः वःगु धाइ। उम्ह मञ्जुश्रीयात बौद्ध मार्गीपिसं बोधिसत्व, ज्ञानी, विद्वान धकाः म्हसीका च्वन। अथे जुयाः श्रीपञ्चमी न्ह्यः मञ्जुश्री बोधिसत्व तापालं वःगु जूगुलिं त्यानु लंके बीकथं बहनीपाखे चिकनं बुकाः कन्हय् खुन्हु पुजा याइगु चलन दु। मञ्जुश्रीं नं नेपाःया दुने च्वभाः द्वहंयात तछ्यानाः मुनाच्वंगु लः पित छ्वयाः मनूत च्वने जीक दय्‌का थकूगु धाइ। थ्व ज्या यायेत श्रीपञ्चमीनिसें चिल्लागाः चःह्रे तक थन च्वनाः ज्या पूवंकालि मञ्जुश्री महाचीनपाखे लिहां बिज्याःगु धाइ। थथे नेपाः देय् राज्य स्वनाः तःधंगु उपकारया ज्या याना थकूम्ह जूगुलिं मञ्जुश्रीया नां श्रीपञ्चमी जुल। उखुन्हु स्वयम्भूया पश्चिमपाखे मञ्जुश्री मेला लगे जुइगु याइ। मञ्जुश्री गुरुया लुमन्तिइ स्वयम्भू पर्वतय् लुने च्वंगु चैत्यया च्वय् पलिस्था यानातःगु दु। थन पालि दुगु मन्दः क्वसं नं ससुद्यःया मूर्ति दु। थथे पालि दुगु मन्दःया बारे जनमानसय् थथे धायेगु याना वइच्वंगु दु। मानव अभिव्यक्ति कालबिल यायेगु ध्वनिया प्रमुख आखः अ, आ, अं, अ तकया रहस्ययात बोध याके फुम्ह गुरु महामञ्जुश्री काशी देशया धर्मश्री मित्रयात द्वादशाक्षर आखःया अर्थ व रहस्य तकं ध्वाथुइका छ्वःगु खः। उम्ह धर्मश्री मित्रपाखें नेपाः वयाः ज्ञानगुणया खँ ल्हानाः प्रचार प्रसार यायेगु जुल। अथें तुं ज्ञानगुणया खँ ल्हाना च्वंथाय् भतागु लं फिनाः सुथां मल्हाःम्ह बुद्धया भेषय् थम्हं बियागु शिक्षायात बांलाक छ्यले फुगु दु कि मदु धकाः उफ्वः स्वां चिं ज्वनाः नापलाः वंम्ह मञ्जुश्रीयात हेमातिया मिखाकुलिं स्वयाः भागि याः वंबलय् धर्मश्री मित्रया निगः मिखा वसपोलया पालि कुतुं वनाः कां जूगु धाइ। पालि तलय् मिखा लूगु मन्दःयात श्री महामञ्जुश्री भाःपियाः हना वइच्वंगु खः। नापं उगु मिखा दुगु पालि खनाः थःपिं न्ह्याक्व हे सःस्यूसां गुरुपिन्त हेला याये मज्यू धइगु लुमंके कथंया पालि ख्वाँय् द्यः खः। थुकिया चिंखतं स्वयम्भू महाचैत्यया पश्चिमपाखे मञ्जुश्री चैत्य दय्काः उफ्वः स्वां ज्वनाच्वंगु मूर्तिया नापं निपा पालि मिखा कियाः भक्तपिन्त दर्शन याकेया निंतिं निर्माण यानातःगु खः। ससुद्यः अभयद्यः जूगुलिं नेवाः संस्कृति कथं समय बजि छानाः तान्त्रिक विधि कथं पुजा याइ। पुजा याइबलय् विशेष यानाः पुजा हलंज्वलंया नापनापं कपाय् निलाः ससुद्यःयात क्वखाय्केगु चलन दु। ससुद्यःयात पुजा याये क्वचाल कि छानातःगु स्वंगः वा न्यागः मछ्यंगु आखें जाकियात वां मथीकुसे घुर्का छ्वयेगु चलन दु। थथे ग्वः मछ्यंगु कीगः झीगु नुगलय् माःमाःगु खँत तना मवनेमा धकाः घुर्कीगु खः। छपा ल्हातिइ सफू, अले मेगु ल्हातिइ वीणा ज्वनाः बिज्याइम्ह ससुमांजु आखः जक स्यनीम्ह द्यः मखुसे थाज्या, सुज्या नापनापं बाजं थायेगु नं स्यनीम्ह द्यः खः। ज्ञान गुण, बुद्धि विवेक गुणया द्यः जूगुलिं ससुद्यःया भक्तिभाव झीगु मनय् न्ह्याबलें वयाच्वंसां श्रीपञ्चमी खुन्हु विशेष यानाः पुजा याइगु जूगुलिं थ्व खुन्हु ससुद्यः दुगु दक्व थासय् विशेष यानाः मञ्जुश्रीयाथाय् व नील सरस्वतीयाथाय् दर्शन याःवनी। अथे हे यलया लेलेगांया सरस्वती कुण्ड व ज्ञान कुण्डय् म्वःल्हू वइपिं मनूतय् तःधंगु मेला जुइ। थ्व कुण्डय् म्वःल्हुयाः स्वक्वः तक लः त्वन धाःसा खँ ल्हाये मसःपिं मस्त खँ ल्हाये सइ धाइ। अथे हे स्वनिगःया थीथी थासय् ससुद्यःया मूर्तित पलिस्था यानातःगु दु। गथे कि येँया जयबागेश्वर, कमलादी गनेद्यःयाथाय्, इतुम्बालय्, अन मञ्जेश्वरी, पशुपति, लाजिम्पाटय्, कैलाश चौर, महाबु, जनबहाः, धरहराया लुँहिति, महाकाल, भैरव, भुइजःसि, यलया आल्कोहिति, बालकुमारी, शंखमु, ज्वागा, महालक्ष्मी, वज्रबाराही, बटुक भैरव, फम्पी, ख्वपया दुधपाटी, सुकु ध्वाखा, हनुमान घाट, सक्वया वज्रयोगिनी, केपुया बाघ भैरव, पुलांभंसा आदि थासय् द्यः पुज्याः वनेगु चलन दु। थ्व खुन्हु अन अपसं च्वन धाःसा न्ह्यागु ज्या नं सुथां लाकाः काये फइ धाइ। अझ इहिपा याये धुंकूपिं मिस्त अपसं च्वन धाःसा लक्ष्मी द्यः थें सुखी व भाःतया यःम्ह जुइ धाइगु नं धापू दु। श्रीपञ्चमी ज्ञान गुण प्रारम्भ याइगु दिं जूगुलिं स्तुति यानाः जप तप पाठ पुजा श्रद्धा भक्ति यात धाःसा विद्वान ज्ञानीम्ह सःस्यूम्ह जुयाः सर्वसिद्धि प्राप्त जुइ धाइ। नेपाल सरकार श्री पञ्चमीयात वसन्त पञ्चमी राष्ट्रिय पर्व कथं हनेगु याना वइच्वंगु दु। उकिं थ्व खुन्हु देय् न्यंक बिदा बीगु चलन दु। वसन्त ऋतु प्रारम्भ जुइगु लसताय् हनुमान ध्वाखाया लाय्कुलिइ ऋतुया धुन वसन्त श्रवण ज्याझ्वः जुइ। थ्व खुन्हुनिसें नेवाःतय्सं वसन्तया धुनय् म्ये हालीगु याइ। थ्व खुन्हु माघ 1 या जात्रा नं जुइ। शुभ दिं जूगुलिं थ्व खुन्हु छुं नं संस्कारगत ज्या, गथे कि कय्तापूजा, इहि बाह्रा पिकायेगु, इहिपा, मचा जंक्व, बुराबुरी जंक्व आदि यायेत साइत स्वये म्वाः। इहिपा याये धुंकूपिनि श्री पञ्चमीनिसें होलिपुन्हि तकया दुने न्ह्यइपुसे च्वंक ससपुजा न्यायेकेगु चलन नं दु। तर थौंकन्हय् थ्व चलन बुलुं बुलुं मदया वने धुंकूगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया झी उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल का। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, थिकय् धकाः मस्यू ला? मखु मखु धयां जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें थौंया झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। झीगु थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ, थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनीगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुरुजुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मां बौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌सिया म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुरुजुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनेबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय्‌मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय्‌मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। आः उदाय् बुखँ। हर्षरत्न व लक्ष्मीप्रभा लुमन्ति दिवस हना ज्याझ्वः। उदाय् समाजपाखें उदाय् छेँया थुवाःपिनिगु योगदानयात कदर यानाः उदाय् छेँया थुवाःपिं हर्षरत्न तुलाधर व लक्ष्मीप्रभा तुलाधरपिन्त लुमंकाः वय्कःपिनिगु लुमन्ति दिवस उदाय् समाजया बुसादँ हनाबना ज्याझ्वः नेपाल सम्बत 1146 पोहेलागा चःह्रे 2082 साल माघ 3 गते हंगु दु। समाजया मू दुजः प्रमोद मानसिंह बनियां न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् उदाय् म्ये नं हाय्केगु याःगु खःसा उदाय् ज्याझ्वःया उलेज्या समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं त्वाःदेवाय् मत च्याकाः यानादीगु खः। थुकथं ज्याझ्वःया अवसरय् उदाय् छेँया छेँथुवाःपिं हर्षरत्न तुलाधर व लक्ष्मीप्रभा तुलाधरपिनिगु किपाय् छेँया दातापिं डाक्टर रूपज्योति कसाः, दानरत्न तुलाधरपिसं स्वां देछायेगु ज्या यानादीगु खः। थुकथं हे ज्याझ्वलय् छेँथुवाःपिनिगु गुणानुस्मरण यायेगु ज्या नं याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् उदाय् समाजया अक्षय कोषया दातापिं हना हःपाः सिरपाःया दातापिं, हःपाः कमिटीया दुजः, उदाय् सःया अक्षय कोष व विज्ञापन दातापिं, उदाय् ख्वाःपौया दातापिं, उदाय् म्युजियमया दातापिं, दैवी प्रकोप भुखाय् खुसिबाः कोभिडया ग्वाहालि यानादीपिं दातापिं आदिपिन्त ह्याउँगु क्वखा क्वखाय्काः समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं हनेज्या यानादीगु खः। उगु ज्याझ्वलय् ज्याझ्वःया कजि शान्तमुनि ताम्राकारजुं लसकुस न्वचु बियादीगु खःसा उदाय् समाजया मू छ्याञ्जे रजनी ताम्राकारजुं असंया उदाय् छेँ व उदाय् म्युजियमया बुसादँया बारे छत्वाःचा खँ कनादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् दातापिंपाखें प्राध्यापक प्रेम शान्ति तुलाधर, सल्लाहकारपाखें बनिया खलःया नायः जयेन्द्र मानसिंह बनियापिसं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। थुकथं वय्कःपिसं नुगः खँ तयेगु झ्वलय् उदाय् समाजं समाजयात क्वातुक यंकेत न्ह्याका वनेमाःगु थीथी खँ तयादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् सभापतिया थासं उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाःजुं थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्कादीगु खः। थुगु ज्याझ्वःया कजि शान्तमुनि ताम्राकार, दुजःपिं डाक्टर रूपज्योति कसाः, डाक्टर सुमन कमल तुलाधर, दिव्यरत्न स्थापित, डाक्टर ज्ञानेन्द्ररत्न तुलाधर, अन्नपूर्ण ताम्राकार, ज्ञानेन्द्र तुलाधर, गौरी शोभा सिन्दुराकार, प्रमोद मानसिंह बनियापिं दुथ्याःगु हना ज्याझ्वः कमिटिं न्ह्याकूगु खः। उदाय् युवा पुचलं उदाय्‌तय्‌त एआई स्यनीगु। थौंया डिजिटल युगय् आपालं प्रविधि सम्बन्धी ज्ञान दय्‌का वनेमाःगु वाःचाय्‌का हइच्वंगु दु। थ्व हे खँयात मध्यनजर तयाः एआई सम्बन्धी ज्ञानवर्धक व सूचनामूलक ज्याझ्वलय् उदाय् युवा पुचलं न्ह्याकीगु जूगु दु। प्रविधियात थुकथं सुरक्षित रूपं छ्यलेगु धकाः सीकेत थुगु ज्याझ्वलय् न्ह्यागु नं उमेर समूहयापिसं नं ब्वति काये ज्यूगु खँ ग्वसाः खलकं धाःगु दु। विज्ञान व प्रविधिया विकास नापनापं झीसं थःपिन्त अपडेट याना यंकेत थुगु ज्याझ्वलं आपालं ग्वाहालि याइगु खँ नं ग्वसाः खलकं धाःगु दु। उदाय् युवा पुचःपाखें न्ह्याकीगु थुगु ज्याझ्वः निघौत्या ई तकया जुइगु सीदुगु दु। थुगु ज्याझ्वलय् एआई धइगु छु खः, थुकिं न्हिथंया ज्याय् गुकथं ग्वाहालि याइ, डिजिटल ठगी स्क्याम पाखें गुकथं बचय् जुइगु धइगु खँ एकदम सरल भाषां स्यनीगु जुइ धकाः धाःगु दु। थुगु ज्याझ्वः 2082 साल माघ 10 गते शनिबार न्हिनसिया 1 ताःत्या निसें 4 ताः तक दरबार हाई स्कुल जमा येँय् जुइगु खँ धाःगु दु। ज्याझ्वलय् ब्वति कायेत दर्ता शुक्ल दां 200 तका हल्का खाजाया लिसें तयातःगु दु। ज्याझ्वलय् ब्वति कायेत दर्ता यायेगु ज्या उदाय् समाजया फेसबुकय् अनलाइन रजिस्टरेसन फार्म भरे यानाः यानादीत इनाप याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् अवश्य ब्वति कयादीत ग्वसाः खलकं इनाप याःगु दु। उदाय् समाजयात योगदान याःपिन्त हन। सामाजिक ज्याखँय् सामाजिक भावना ब्वलंकाः योगदान यानादीपिन्त उदाय् समाजपाखें इलय् ब्यलय् हनाबना तयाः हनाज्या यानावइच्वंगु दु। थुकथंया ज्याझ्वलं उदाय् समाजयात थौंया युगकथं आवश्यक ज्याखँत यायेत तकं तिबः जूवनाच्वंगु दु। म्हिगःया ई व थौंया ई आकाश जमिन थें पाना वनाच्वंगुलिं आवश्यक आपालं ह्यूपाः वःगु दु। गुकिया थुकथंया ह्यूपाःयात कःघाना वनेत थीथी कथंया न्हून्हू ज्या याना वनेमाःगु थौंया ईया माग नं जुया वःगु नं समाजं वाःचाय्काः ज्या याना हइच्वंगु दु। थुकथंया लोकहितयात मध्यनजर तयाः योगदान याना यायेगु धइगु हे थः सामाजिक प्राणी खः धकाः क्यनेगु ज्या यानाच्वंगु दु। समाजय् योगदान याना वइच्वंपिं उदाय् समाजय् आपालं दया वइच्वंगु दु। थौंया समाजय् आपालं विधाय् ल्हाः न्ह्याकेमाःगु जुया वइच्वंगु दु। थ्व हे खँयात वाःचाय्काः नं उदाय् समाजं ल्हाः न्ह्याकेगु ज्या नं याना हइच्वंगु दु। थुकथंया योगदान मध्ये उदाय् सःयात क्वातुक न्ह्याकाः प्रचार प्रसारय् योगदान यानाच्वंपिं डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, प्रेम हिरा तुलाधर व सुगत रत्न सिन्दुराकारपिन्त नं कदर स्वरूप क्वखागा न्यय्काः हनाबना तयाः हनाज्या नं याःगु दु। श्री पञ्चमी, बसन्त पञ्चमी पर्वया महिमा। धार्मिक, शैक्षिक व सामाजिक रूप तकं तसकं हे तःजिगु पर्वया रूपय् कया वइच्वंगु श्री पञ्चमी अर्थात् बसन्त पञ्चमी थुगु दँय् माघ 9 गते शुक्रबारया दिनस लाःगु दु। थुगु दिनय् आपाःसिनं शुभ ज्या यायेगु परम्परा नं दयावइच्वंगु दुसा थीथी थासय् थुगु परम्परा हनेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। नेवाःतय्सं श्री पञ्चमीया दिनय् श्री महामञ्जुश्री गुरुयात तःधंगु आस्था तयाः विद्या आर्जनय् क्वातुक सफलता प्राप्त जुइमा धकाः द्यःया दर्शन यानाः पुजाआजा यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगु दिं खुन्हु विद्याया देवी ससुद्यःया नं थाय् थासय् पुजाआजा यायेगु ज्या याना वइच्वंगु दुसा थुकथंया ज्याय् उदाय्‌तय्गु नं आपालं सहभागिता दइच्वंगु दु। ज्ञान विवेक जायेमा धकाः थीथी थासय् ससुद्यःया मूर्ति स्थापना यायेगु परम्परा नं दइच्वंगु दु। श्री पञ्चमीया दिनय् स्वयम्भूया मञ्जुश्री पर्वतय् विराजमान जुया बिज्याःम्ह महामञ्जुश्री गुरुयाथाय् तःधंगु मेला नं भरय् यायेगु परम्परा दइच्वंगु दु। थन आपालं भक्तजनपिन्सं द्यःया दर्शन यानाः विद्या अब्बल जुइ फयेमा धकाः पुजा प्रार्थना यानाः देवा तकं च्याकाः भावभक्ति तयेगु ज्या यायेगु परम्परा दइच्वंगु दु। महामञ्जुश्रीया थः शक्तिपिं वरदा व मोक्षदा निम्ह ज्वनाः महाचीननिसें स्वयम्भूया महारश्मियात दर्शन यायेत बिज्याःगु धकाः जनविश्वास दइच्वंगु दु। महामञ्जुश्री गुरुयात नेपाःगाः दुने मुनाच्वंगु लः च्वभाःया पहाडत छ्यानाः पित छ्वयाः थन बस्ती दय्का बिज्याःम्ह कथं नं कायेगु यानातःगु दु। श्री पञ्चमीयात बसन्त पञ्चमी धकाः नं धायेगु यानातःगु दु। थुगु दिं खुन्हु महामञ्जुश्री गुरुया आराधना यानाः भावभक्तियात यात धाःसा ज्ञानं निपुण जुइ धकाः विश्वास यानातःगु दु। थ्व हे विश्वासयात कःघानाः उकथं यायेगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। न्हापा न्हापा नेवाःतय्सं विशेष यानाः आखः ब्वनाच्वंपिं मचातय् न्हिं न्हिं धइथें ससुद्यःया श्लोक ब्वनाः पुजा यानाः नुगः कायेगु प्रचलन दइच्वंगु खः, तर थौंकन्हय् उकथं मदया वने धुंकूगु अवस्था दु। तर अथे खःसां थौंकन्हय् थीथी स्कुलय् श्री पञ्चमी खुन्हु ससुद्यःयात पुजा यायेगु चलन दइ वइच्वंगु दु। अथे थीथी स्कुलया ब्वमिपिं व विद्याया प्राथमिकता बिया वइच्वंपिं स्वयम्भूया महामञ्जुश्री दर्शन पूजन याः वनेगु ज्या याना वइच्वंगु दु। पुलांम्ह वडा अध्यक्ष माणिक रत्न स्थापित मन्त। येँ महानगरपालिका 22 वडाया पुलांम्ह वडा अध्यक्ष लिसें समाजसेवी माणिक रत्न स्थापित आकाझाकां मदुगु दु। मदुम्ह स्थापितया अन्तिम संस्कार टेकु दोभानय् 2082 साल माघ 2 गते शुक्रबार न्हिनय् क्वचाःगु दु। येँ महानगरपालिकाया तत्कालीन मेयर पीएल सिंहया कार्यकालय् स्थापित तत्कालीन नेकपा माले पार्टीपाखें 22 वडाया वडा अध्यक्ष पदय् निर्वाचित जूगु खः। मदुम्ह स्थापितया निम्ह काय् व जहान दी। सत्त्व पुजा व अपरमिताय तथागतया अभिषेक मन्त्र प्रदान। गुणाकर महाविहार छुस्या बहालय् विराजमान जुया बिज्याम्ह श्री अपरमितायु तथागतया अग्रभागय् च्वना बिज्यानाः श्रद्धेय गुरुवर चक्रेश्वर प्रा. डा. नरेशमान बज्राचार्यजुया मूलाचार्यत्वय् महास्थविर सत्त्व पुजा, सप्तविधान पुजा यायेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ पहिला गाः चतुर्दशी 2082 साल माघ 3 गते शनिबार याःगु दु। थुगु पुजाय् गुरुजुपिं उत्तम वज्र बज्राचार्य, दशरत्न बज्राचार्य, विजेन्द्र मुनि बज्राचार्य व त्रिरत्न बज्राचार्यजुपिन्सं नं पुजा याना बिज्याःगु खः। नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनीया श्रद्धेय सर्वसंघपिन्सं श्री अपरमितायु तथागतया धारणी पाठ याकाः वसपोलपिन्त संघदान यायेगु ज्याझ्वः नं यायेगु ज्या नं जूगु खः। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघया संघ येँ कचाया नायः नाप नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनीया स्थविर श्रद्धेय मञ्जुश्री रत्न बज्राचार्य, नेपाल वज्रयान महाविहार लुम्बिनीया हे आचार्य परिषदया गुरुमां रबिता बज्राचार्यजुं थःम्हं कयागु अपरमितायु मन्त्र अभिषेकयात 10 दँ पाठ पूवंकागु उपलक्ष्यस थुगु पुण्यय् मेपिं सकसितं इनेगु लसताय् थुगु ज्याझ्वः सकल जहान परिवारपिं हे जानाः झःझः धाय्क हंगु खः। श्रद्धेय गुरुवर नरेशमान बज्राचार्यजुपाखें उपस्थित सकलयात अपरमितायु तथागतया अभिषेक मन्त्र नं प्रदान याना बिज्याःगु खःसा थुगु ज्याझ्वः सर्वसत्त्व प्राणीपिनिगु आयु आरोग्यया कामना यासें यायेगु ज्या नं जूगु खः। थुगु ज्याझ्वलय् शान्तरत्न बज्राचार्यजुं प्रचलित नेपाल लिपिं च्वयातःगु अपरमितायु धारणीयात देवनागरी लिपिं लिप्यान्तर याना तथा कम्प्युटराइज याना पाण्डुलिपिया प्रतिलिपि सहित तयाः प्रकाशन यानाः नेपाल वज्रयान महाविहार सर्वसंघपिन्त पाठ याकाः दोहल्पा नं याःगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये न्यंकुसें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंयात बाय्, सुभाय्। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, छु खः व गन च्वंम्ह छु मसिल। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, छु खः व गन च्वंम्ह छु मसिल। जिं ला छुं हे मसिल। अय्सां व मय्जु दयल। छु खः व गन च्वंम्ह सय्क वना, लँय् लँय् व गल्ली ल्यूल्यू वना। छु खः व गन च्वंम्ह सय्क वना, लँय् लँय् व गल्ली ल्यूल्यू वना। यलय् ख्वपय् चाःहिला वया, अय्सा सीके मफुत। व मय्जु गन च्वंम्ह? लँय् वंवं व हे लुमनाच्वन, वइगु हे ख्वाः खनाच्वन। लँय् वंवं व हे लुमनाच्वन, वइगु हे ख्वाः खनाच्वन। न्यनाच्वंगु सः तानाच्वन, गजब हे जुल। छकलम्ह हे नुगलय् च्वन। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, सु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, सु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। जिं ला छुं हे मसिल। अय्सां व मय्जु दयल। लिहां वयाः बुलुं च्वना, न्हिच्छि हे अथे च्वना। छु यायेगु जिं छुं मसिल, वइत नापलायेगु धयाः। झ्यालय् लिकः न्हिच्छि दनाः हानं छकः खनी ला धकाः पिक्क जुयाः कःसि वनाः अन नं न्ह्याकःचा सुंक च्वना। व मय्जु छकः हाकनं खना, मंसाकि धात्थें धाये मफुत। व हे मय्जु हाकनं खना, मंसाकि धात्थें धाये मफुत। वा न्यानाः थःत स्वये मास्ति वल, जि ला न्हिली हे मफुत। लिक्क च्वंगु छेँय् वइत खना। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, सु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। थौं छम्ह बांलाःम्ह मय्जु खना, सु खः व गन च्वंम्ह छुं मसिल। जि ला छुं हे मसिल। अय्सां व मय्जु।